वो पप्पा। हे! पप्पा जी बोल, पप्पा जी। जी पप्पा। हे! आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू। जी पप्पा जी। हे! जितना बोला उतना ही बोल। हे! चुप क्यों है? मुंह में जबान नहीं है क्या? है ना पापा जी। जबान लड़ाता है। सॉरी पापा जी। पहले गलती करता है, बाद में सॉरी बोलता है। अगली बार पहले सॉरी बोलूंगा पापा जी। ए, मतलब बाद में गलती करेगा, नालायक। कुछ लड़की मन अतना गुस्सा वाली रथे ना कि ओमन ला मच्छर भी काट लिही, त वो मच्छर ला पकड़ के इंग्लिश में पूछथे, "What is your problem?" ये वाली दीदी हमार हो, मैं गंवार हो रे। सुन न जी, तोला मोर सुरता आथे कि नहीं? आथे न बहिनी। सुनो, तुम्हें सबसे ज्यादा डर किस चीज से लगता है? छत में सुखोए वाला कपड़ा अउ ऑनलाइन पटाए वाली गर्लफ्रेंड कभू भी उड़िया सकत हे।